सेन जी महाराज। अरे। रावळे पधारिया। खमा। राजा ने नमस्कार किया। अरे। और राजा ही होमे दौड़न आया, पगे पड़िया सेन जी रे। खमा। अन सेन जी विचार करियो। अरे। राजा। हाँ। आपणे पगे पड़े। अरे। इणरो मतलब बात कोई बीजी है। पण सेन जी देखियो, हमें का तो इण तीर न का पछे अण तीर। सेन जी के। खमा। आपरे, हाँ, बुलंद आवाज हूँ। अरे। सेन जी के। खमा। केवे सेन जी, सुणो राजा जी। अरे राजा जी, मने क्यों बुलायो? अरे। काई काम है? खमा। फुर्ती करो। अरे। मारे घिरे संतों री कल्पना है। हाँ। घिरे संत बैठा मारो होस करे। करे। हरि हरि करता बोले सेन जी, कहो राजा थारे कारज काई? काई? अरे बेग फरमाओ, विलंब मती करो, संत कळपे मारे ताई। घर माई। अरे। ऐ संत कळपे है घर माई। अरे। अरे मणधारी ज्यारी ममता डोले, समझू ने सांसो है नाई। नाई। अरे ज्यारी रक्षा करे सांवरो, उनको डर अब है नाई। उण टाइम खमा। राजा साहब ने धूज नी छूटी। छूटी। राजा राम सिंह विचार करियो। खमा। सेन जी यूं के। अरे। राते ही कोढ़ ढाळी है। खमा। पाछी परी करे कोढ़। अरे। राजा हाथ जोड़िया। खमा। सेन जी ने के। हाँ। के बाबजी आप पधारो, इण गादी माथे बिराजो। बिराजो। और राजपाट सब थोरो। अरे। थे को। खमा। तो एक रावळे में कमरियो देवो तो म्हे दोई राजा राणी अठे बैठ रेवों। अरे। अन घणो में और कईं सहीजे कोनी। ना। और दो फुलका न समसो दाळ। खमा। इतरो मों दियो जाजो, म्हे बाबजी अठे थोरे झाड़ू बीजो लगाओं। अरे। अरे एड़ो अनवी राजा न आ बात करे। खमा। के राजा जी सुणो सेन जी, मांगो सोई हाजर होई। होई। अरे ए राज रावळा थोरे हवाले, दाळ बाटिया मोरे ताई। अरे। अरे मणधारी ज्यारी ममता डोले, समझू ने सांसो है नाई। नाई। ज्यारी रक्षा करे है सांवरो, उनको डर अब है नाई। आप देख लो संगत में कितो तप है। अरे। कितनी ताकत है। खमा। राजा खुद पगे पड़िया राम सिंह राजा। अरे। अन सेन जी महाराज ने गादी रे माथे विराजित किया है। खमा। और अरे। उण गांव री गादी, राजगादी रा। अरे। राजगुरु री उपाधि दीनी सेन जी महाराज ने। खमा। राजगुरु री उपाधि दे। अरे। और राजा ए चरणों में पड़ियो है। अरे। और सेन जी महाराज पाछो कहवण लागा। खमा। हे राजा। अरे। भाई, मैं राजपाट ने काई करूं? हाँ। मारे संतों रे राजपाट कठे चाहिए? अरे। मने कोई राजपाट की जरूरत है कोनी। है नहीं। खमा। केवे सेन जी, सुणो राजा जी, मैं मांगू थारे है नहीं। नहीं। ऐ केवे है सेन जी, सुणो राजा जी, मैं मांगू थारे है नहीं। अरे। अरे मैं मांगू अलख अविनाशी। अरे। अलख। खमा। लखणे में नहीं आवे। खमा। अविनाशी। अरे। जिणरो कदी विनाश वई नी। वे नी। अरे। वो परिपूर्ण परमात्मा। खमा। जको थोरे राते दाढ़ी माथे हाथ फेरियो ने। हाँ। वे। हाँ। वे मांगो, वे थारे कने राजा देवण ने है कोनी। वे तो राते ही तने न्याल करन ग्या परा। अरे। मने तो रीणो करनो पड़ी। खमा। मने दर्शन को दीदा नी। अरे। अरे भगवान तो है सर्वव्यापी है। खमा। घट घट रे मो व्यापक है। व्यापक है। अरे। नुगरे मिनख रो संग नहीं करनो। अरे। जगह जगह। खमा। वाणी में लिखियो। अरे। कि नुगरे आदमी री संगत नहीं करनी। नुगरे ने। अरे। भगवान आन हमजावे नी। खमा। तो ई नुगरे रे हमज में बातड़ी आवे नी। आवे नी। खमा। ने वो कहे नी, एक नुगरो आदमी। अरे। माह पोह रो महीनो। महीनो। सुबह बेगो उठ्यो। हाँ। मीनकी रे माथे पाणी ढोळे। अरे। लक्स जड़ो, डव जड़ो, हाबू घुमावे ने मीनकी ने हनोन करावे। करावे। जरे देखो शहर में, बड़ा बड़ा शहर उठे भागवान मिनख वे ने। खमा। और जेठा राम जी ने ठा है, भागवान मिनख सुबह सुबह वॉकिंग करिया करे। हाँ, टहल करे। और जेठा राम जी जड़ा गया। अरे। टहल करता। खमा। नुगरे ने कह्यो रे, कऊं करे रे? अरे। मीनकी माथे पाणी क्यों ढोळे? हाँ। बापड़ी मीनकी ने परी मारी। वो के नुगरो के जेठा राम जी, आ मीनकी नी मरे। तो? मने 15 बर हुया हिनोन करावते। अरे। आ तो हदी करूं हनोन। खमा। के तू हदी करावे हनोन। अरे। पण आज ठाड घणी पड़े। पड़े। अन तू परो जीवड़े ने मारी। मारी। के नी मरे हो थे थोरे रस्ते जावो। घंटे, आधे घंटे हूँ पाछा आया। अरे। मीनकी मरियोड़ी पड़ी, नुगरो शौकनो एड़ो ऊभो। मारे जेठा राम जी कह्यो, अरे बैरी, मैं कह्यो तने जीवड़े ने मारी, सेवट मारी रह्यो। अरे। वो के जेठा राम जी, आ मीनकी कोई हनोन करावणे थोड़ी मरी। तो? हनोन करावते मने 15 बर व्या। अरे। आज तो मैं हनोन परो करा। खमा। पछे निसोड़ी नी जणो मरी आ। अरे। हमें नुगरे ने कीकर हमजाओ? खमा। अरे कपटी कबहूँ न सुधरे, सो साधु के संग। संग। अरे मूंज भिगोवो गंग में, वा रे तंग री तंग। मूंज वे नी। अरे। उण थी गंगा जल लिया जो गंगा जल लो, कोई 50 लीटर रो जरीकन भर। अरे। पछे अठे लान थे मूछ ने भिंदोजो गंगा जळ ऊं। खमा। अरे वा तो तणकी होई। अरे। अपणे टोंके रे पाणी, अठे रे पाणी भिंदो तो ही तणकी होई। अरे। गंगा जळ ऊं भिंदो तो ही तणकी रही। जणो के कपटी कबू न सुधरे सो साधु के संग। अरे। अरे मूछ भिगोवो गंग में, वा रे तंग री तंग। जणो के। अरे। नुगरे मिनख रो संग नहीं करणो, तिरिया संसळ जात रो। जात रो। अरे मार्ग है मुक्ति रो भायो, सतपुरुषों रे साथ रो। साथ रो। अरे सांवरियो मिल जासी, नेसो राखो हाची बात रो। बात रो। भळे। अरे। के सतपुरुषां रो शरणो ले लो। अरे। अन टाळो यम री लात रो। लात को। खमा। सतपुरुषां रो शरणो ले लो, टाळो यम री लात को। अरे। अरे गोविंदो सन्यासी बोले, सेलो निर्मळ नाथ रो। नाथ रो। अरे सांवरियो मिल जासी, नेसो राखो हाची बात रो। बात रो। अरे। फिर लिखियो। खमा। महापुरुष कहवे। अरे। सैन जी महाराज। हाँ। गुरु री आज्ञा ले। अरे। उठूं रवाने वे। खमा। हरि हरि करता बोले सैन जी, आज्ञा देहो गुरु म्हां तांई। अरे। और जीवता रिया तो फिर मिलो, नहीं मिलो सरगों रे माई। मणधारी ज्योंरी ममता डोले, समझू न सांसो है नाई। नाई। और ज्यांरी रक्षा करे है सांवरो, उनको डर अब है नाई। के? अरे। हरि हरि करता बोले संत जन। खमा। धीरज राखो सैना मन माई। माई। अन कह तो राजा भली बिसारे, नीतर आ देह है थारे ताई। अरे। अरे मणधारी ज्यांरी ममता डोले, समझू न सांसो है नाई। नाई। अरे ज्यांरी रक्षा करे सांवरो, उनको डर अब है नाई। नहीं तो नहीं, वा बादशाह वाली बात है, बादशाह रे धके कोई काजी नौकरी करे। अरे। काजी निकलियो बारे। खमा। धके नैनो टाबर रमे। अरे। पूछो कुण है रे? हाँ। वो टाबर के सा अबोध हूँ। हाँ। मने कोई प्रकार रो बोध है कोनी। अठे कऊं करे? अरे। के सा रमूं। खमा। के रमे क्यों? हाँ। मारे भेळो आऊ रो। अरे। उणे पूछ्यो, आप कुण हो? खमा। उणे के मैं हूँ बादशाह रो काजी। काजी। तो वो टाबर नैनो के हूँ थारे भेळा हूँ। हाँ। के थू मारो पाजी। पाजी। पाजी के पगरखों री नगी राखणा। अरे। मारे पगरखों री नगी राखजे। खमा। देखो तने रोटियों घणी जीमाड़। जीमाड़ूं। टाबर गयो काजी री हाथे। अरे। रुके उठे। खमा। अबे बारे ऊबा दरबार रे बारे, वो टाबर पगरखों री नगी राखे। राखे। काजी साहब दरबार में पेश होया। खमा। बादशाह बैठा बैठा के, काजी साहब। हाँ। भगवान कठे रे? अरे। अन जे भगवान रे, खमा। तो भगवान खावे कऊं? अरे। अन जे भगवान खावे, हाँ। तो भगवान करे कऊं? काजी हाथ ऊंसो करियो। खमा। काले केऊं। अरे। के भलो ही काले कहजो। खमा। पण काले इण बात रो उत्तर आणो चाहिजे। नी तो नी, यही दरबार में थोरा बींटा गोळ है। अरे। उण टाइम में काजी ने चिंता लागी। लागी। मुंडो उतरियो। खमा। काजी दरबार में निकलिया बारे। अरे। नैनो टाबर के हदी तो थे काजी साहब हंसता हंसता आओ। अरे। दरबार में बारे। खमा। आज यूं मुंडो उतरियो कीकर? अरे। अरे यूं लंगटी थर वे जो कीकर वियो? के मुंडो कऊं उतरे रे, बादशाह एक एड़ो प्रश्न पूछ्यो। पूछियो। भगवान कठे रे? अरे। अन जे भगवान रे तो भगवान खावे कऊं? खमा। अन जे भगवान खावे तो भगवान करे कऊं? टाबर के आ ईज बात है। अरे। तोने काले पूछे। खमा। जणो के आ मामूली बात है। अरे। छोटी बात है। हाँ। इण बात रो मने काई पूछो? अरे। मारो कह देजो थे। खमा। टाबर कयो। अरे। काजी साहब ने सोयो। खमा। घिरे जा रात रुक्या, सुबह पाछा आया। अरे। बारे ऊबो टाबर, काजी मों गया। अरे। बादशाह पूछ्यो, कालोणी बात रो काई होयो काजी साहब? हाँ। काजी डक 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 हंसे। हंसे। हंसो कीकर हो? खमा। तो के हंसे न कऊं करे, आ तो मामूली बात है। अरे। अरे छोटी बात है। हाँ। बारे टाबर ऊबो मारे पगरखों री नगी राखे है। हाँ। वो ही परी के आ तो बात है। अरे। बादशाह के रे बुलाओ उण टाबर ने। खमा। काजी गया बारे। अरे। टाबर ने कयो, थे कयो ज्यों कयो। हाँ। अन ले थारो नंबर लाग गयो। लाग गयो। तो टाबर कयो, थे अठे ऊबा रो, मारे पगरखों री, थोरे पगरखों री, दोयों री नगी राखो। राखो। हमें वो टाबर बादशाह रे होमे पेश होयो। खमा। बादशाह के रे भगवान कठे रे? अरे। नैनो टाबर वो डक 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 हंसे। हंसे। बादशाह के रे यूं हंसे काई है? खमा। के सा हूँ तो भूखो हूँ। अरे। अरे दरबार में भूख रो नाम ले। खमा। एक जणे ने कहे ने 50 जणा तैयार वे। अरे। फांसी रो ताळो। खमा। दूध हूँ भरे। अरे। अन उण टाबर रे धके हाजिर कियो। के वो दूध पी ले पछे हुणाव। अरे। वो दूध रे मोय आंगली फेरे बैठो बैठो। खमा। काजी बादशाह रही गयो कोनी। अरे। बादशाह हुआ बैठा। बादशाह रमे। अरे। खमा। वो के टाबर रमूं को? तो? कि हूँ तो हजूर दूध में देखूं घी कठे। अरे। बादशाह कह रे टाबर ने घी यूं थोड़ी दिखे। तो? तो कीकर दिखे? खमा। कि इन दूध ने गरम करनो पड़े। अरे। विधि हूँ। ठंडो करणो पड़े। हाँ। पछे मो खटियास रो जावण देणो पड़े। अरे। जावण दो जणो उणो दही बणे। खमा। और दही रो मंथन करो जणो उणो झाग निकले। अरे। वे झाग अलग बर्तन में ले। खमा। हिलाओ। हाँ। जदे उणने मो मोखण नी डली बणे। जड़ी घी नी बणे। तो? और उण मोखण ने। अरे। सही विधि हूँ। खमा। आग रे माथे तावो नी मो आटो बीजो नोखण। अरे। जदे उणनो घी बणे। और ठीक वा टाबर बात सुण बादशाह री कह्यो कि ज्यों ही दूध रे मूं घी निकालणो प्रयत्न करो, हाँ। इतरी ज मेहनत करो, इतरी तपस्या करो तो भगवान रा दर्शन घट में ओपे कर सको। अरे। भगवान घट घट रे मो व्यापक है। टाबर री बात हुण बादशाह सौकना हुया। अरे। बादशाह के रे भगवान खावे कऊं? खमा। के वो टाबर के भगवान अहम वे नी। हाँ, घमंड। मिनख रे मो घमंड। अरे। उण घमंड रो भगवान आर करे। अने आप देख लो इतिहास उठान। अरे। बड़ा बड़ा राजा घमंड हो गया। खमा। राजा रावण ने कने होई जो घमंड हो। अरे। अनीति से जात है राज, तेज और वंश। वंश। तीनों ताला जड़ गए वे कौरव, रावण, कंस। भगवान अहम रो आर करिया करे। अरे। तो के भगवान करे कऊं? खमा। के टाबर duck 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 हंसे। हंसे। हंसे काई? खमा। तो के हंसे न कऊं करे, आप बादशाह हो। अरे। अन थाने ओई ठा कोनी। हाँ। भगवान कऊं काम करे। अरे। ओई पतो कोनी। अरे। बादशाह के ना। खमा। टाबर के भगवान तो सब कुछ करे। करे। भगवान तो काजी रा पाजी बणा दे, पाजी रा काजी बणा दे। बणा दे। का तो हूँ पगरियो ने निगी राखतो, नहीं तो वो पगरियो ने निगी राखे। अरे। वो भगवान रो ही खेल है। खेल है। अरे साबी है, रिमोट कंट्रोल रो स्विच है, बटन है, वो राम जी रे हाथ में। हाथ में। ओपों री होशियारी कोई काम नहीं आवे। नहीं आवे। अरे। महाराज है तपस्या करे। अरे। कुटिया बणे। खमा। जेठ वैशाख रो महीनो। अरे। गर्मी रो मौसम। मौसम। और कोई शिकारी गयो, शिकार मळी कोनी। अरे। पाछो आयो, महाराज ने दंडवत नमस्कार कीधा। खमा। कि हे महाराज, मने थोड़ो पाणी पाओ। पावो। महाराज आपरे कमंडल में पाणी पिलायो। अरे। और डूंगरपुरी जी महाराज पूछे, रे बेटा, तू हुगरो है कि नुगरो? नुगरो। वो के शिकारी के बापजी, वो हुगरे नुगरे वाली कऊं बला है? अरे। महाराज के रे गजब कर दिया। खमा। नुगरे आदमी रो मुंडो देखणो पाप है। पाप है। अरे संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। काम। अरे नुगरो ले जावे नारगी, संत मिलावे राम। राम। और संत मिलावे राम, नारगी बाहर काढ़े। काढ़े। और दे अपना उपदेश ज्ञान री जाजो चाढ़े। चाढ़े। अरे मंगलगिरी यूं कहते अमर बसा दो धाम। धाम। और संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। अरे कवि लिख्यो। अरे। के बागन के बन में वसिए, जल में धसिए। धसिए। अरे कर विष चुग लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। अरे कान खजूरी कान में डारी। डारी। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। राम जी परा जीवावे। अरे। तो शेर खने परो जाणो। खमा। हम शेर खन जाओ, जीवता छोड़ी? नी छोड़े। वो तो सीधो ब्रेकफास्ट करी। हाँ, नाश्तो। उणनो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। अरे पाणी में डूबन मर जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। जहर घोळ पी लेणो। खमा। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और हाप रे मुंडे में आंगली परी घाल रे। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और कर नोम हाथ रो है। खमा। बेते कोई बिच्छू ने हाथों पकड़ लेणो। अरे। और बिच्छू डंक मार ले। हाँ। तो टेंशन नी लेणी, बापजी हंसपुरी जी कन जाओ, झाड़ो नखा दो। अरे। अरे भूत रे हाथे कबड्डी रम लेणो। हाँ। भूत रे हाथे कुश्ती आ जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। अरे बागन के बन में वसिए, जल में धसिए। धसिए। अरे कर विष चुग लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। अरे कान खजूरी कान में डारी। डारी। अरे भूतन के संग खिकरी कीजे। कीजे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। आओ पधारो। और लिख्यो भी। अरे। डूंगरपुरी जी महाराज। खमा। ने मंत्र दियो। अरे। शब्द हुणायो। हाँ। सिर ऊपर हाथ धरिया। अरे। वो के बापजी हमें हुगरो। हाँ। महाराज के हमें तू हुगरो। तो के बापजी हमें होरा बेजो। अरे। जाऊं घरे। खमा। महाराज के यूं कीकर जावे? हाँ। फोकट में ही गुरु करना चावे। अरे। फोकट में गुरु वे कोनी। अरे अन्न सहीजे नी, धन सहीजे नी, और सहीजे कोनी माया। माया। अन एड़ा गुरु करना वे तो कोई भाटे रा बणा ले भाया। भाटे री मूर्ति कहीं मोंगे कोनी। अरे। वो के बापजी मैं गरीब आदमी हूँ। खमा। मारे खने देवा ने कहीं है कोनी। महाराज के रे थारे कने वे जको ई भेंट कर। अरे। वो के बापजी आ बंदूक है। खमा। महाराज के गिरे ही नहीं है। हाँ। जीव हत्या करे, पापोड़ो करे। अरे। आ बंदूक अठे भेंट कर दे। खमा। बंदूक भेंट कर शिकारी घरे गयो। अरे। लुगाई कयो आपणे वो कठे दबूकड़। हाँ। दबीड़ बाजे ने बंदूक रो। अरे। के दबूकड़ री काई बात करूं, एक बाबो मिलिया। खमा। वो कनूं कोन में शब्दूड़ हुण आयो, दबूकड़ बाबे ने दे दियो। दे दियो। के रे थारो शब्दूड़ पाछो दे ना, दबूकड़ लाव, टाबर भूखो मर जाए। अरे। शिकारी पाछो गयो। खमा। डूंगरपुरी जी महाराज आगे हाथ जोड़िया। अरे। के बापजी, मारी लुगाई लड़े घणी। घणी। थोरो ओ शब्दूड़ लो। पाछो। अन मने दबूकड़ दो। पाछो। शब्द यो मंत्र होना पाछो दीजे। अरे। महाराज कहते मारे बैरजी बाजाड़ो कोई हो भगत। खमा। लकड़ियों मंगाई। अरे। हेपड़ियों मंगाई। खमा। और बायदी बाळियो। अरे। माथे कोई बगोलो मेलियो। मेलियो। मों नोकियो तेल। अरे। वो तेल आडे उकाळे वे। खमा। शिकारी के बापजी, ओ काई है? अरे। कि ओ तेल उकळे। हाँ। ओ तो बापजी मने दिए तेल उकळे। अरे। पण इनो करो काई? खमा। महाराज के रे थारे कई कोन में शब्द हुणायो? हुणायो। कि मारे जीमणे कोन में हुणायो तो। अरे। तो के वो उकळतो तेल डावे कोन में नोवो नी। हाँ। जणो वो शब्द पाछो बारे निकळे। निकळी। उणे के बापजी, आ बंदूकड़ी अठी मण दो, रेवण दो। अरे।